सर, आप मन के टॉप रिपोर्टर में बहुत बहुत स्वागत हे। सर, ये प्रोग्राम के बारे में हमन ला बताओ। आज बिहनिया 11 बजे ले कार्यक्रम शुरू होए हे अउ रात तक चलही। छत्तीसगढ़ के जतका भी विधा हे, जतका भी हमर संस्कृति हे, कला हे, वो सब कलाकार मन के हमन प्रदर्शन भी करत हन अउ सम्मान भी करत हन, चाहे वो पत्रकारिता जगत से हो छत्तीसगढ़िया भाई मन, चाहे हमर सुआ हो, कर्मा हो, पंथी हो, डंडा हो, बांस गीत हो, तमाम जतका हमर कला संस्कृति हे, तेकर प्रदर्शन भी छत्तीसगढ़ के ये माटी में, महतारी अंगना में, डब्ल्यूआरएस कॉलोनी के माटी में करत हन। अउ छत्तीसगढ़ महतारी के जोन हमन मूर्ति के स्थापना करे हन, ओमा 5001 दिया हमर महतारी के सम्मान में अउ हमर पुरखा मन, जेन मन ह छत्तीसगढ़ राज्य के कल्पना करके संघर्ष करिन, आज छत्तीसगढ़ राज बन के 18 बछर हो गे। छत्तीसगढ़िया मन के राज नहीं आए, छत्तीसगढ़ राज बन गे। तो यही भाव ला लेकर के आज सबो छत्तीसगढ़िया समाज के भाई बहिनी मन एकजुट होकर के एक समाज बन के हमन ह तिहार मानत हन। जब सरकारी राज उत्सव होथे, तो आन आन प्रदेश के मन कलाकार मन ला बला करके, लाखों लाखों पैसा दे करके इहाँ छत्तीसगढ़ के राजस्व के नुकसान करथे। हमर छत्तीसगढ़ महतारी सेवा समिति छत्तीसगढ़ के कलाकार मन ला सम्मान करत हन अउ परदेसिया मन के सम्मान हमन नइ करन अउ परदेसिया मन ला छत्तीसगढ़ में राजनीति नइ करन दन। यहू संकल्प आज राज्य गठन उत्सव में हमन देना चाहत हन। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात को करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात को करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।